ओम श्री दुर्गादेव्यै नमः। श्रीसिद्धकुञ्जिकास्तोत्रम्। शिव उवाच शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्। येन मन्त्रप्रभावेण चण्डीजापः शुभो भवेत्। न कवचम् नार्गलास्तोत्रम् कीलकम् नारहस्तिकम् न सूक्तम् नापि ध्यानम् च न न्यासो न च वार्चनम्। कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठफलम् लभेत्। अतिगुह्यतरम् देवी देवानामपि दुर्लभम्। गोपनीयम् प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती। मारणम् मोहनम् वस्यम् स्तम्भनोच्चाटनादिकम्। पाठमात्रेण संसिद्धेत् कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्। अथ मन्त्रः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ ग्लौं हौं क्लीं जूं सः ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल। ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ज्वल हं सं लं छं भट् स्वाहा। ॐ नमस्ते रुद्ररूपिण्ये नमस्ते मधुमर्दने नमः केटवहारिण्ये नमस्ते महिषार्दिने नमस्ते शुम्भान्त्रे च निशुम्भासुरघातने। जाग्रतं हे महादेवी जपं सिद्धं कुरुस्व मे। ऐङ्कारी सृष्टिरूपायै ह्रीङ्कारी प्रतिपालिकाम् क्लीङ्कारी कामरूपिण्ये बीजरूपे नमोऽस्तु ते। चामुण्डा चण्डघाते च जयकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यम् नमस्ते मन्त्ररूपिणी। धाम धीं धूम धूर्जटे पतनी वां बीं बूं वागधीश्वरी। क्रां क्रीं क्रूं कालिका देवी सां सीं सूं मे शुभं कुरु। हुं हुं हुंकाररूपिण्ये जं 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 जम्भनादने भ्रां भ्रीं भ्रूं भैरवे भद्रे भवान्यै ते नमो नमः। ॐ अं कं चं टं तं पं यं सं भीं दूं ऐं बीं हं छं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा। पां पीं पुं पार्वती पूर्णा खां खीं खुं खेचरी तथा सां सीं सूं सप्तसती देव्या मन्त्रसिद्धिं कुरुस्व मे। इदं तु कुञ्जिकास्तोत्रम् मन्त्रजागर्ति हेतवे अभक्तेनैव दातव्यम् गोपितम् रक्ष पार्वती। यस्तु कुञ्जिकया देवे हीनाम् सप्तसतीम् पठेत् नादस्य जायते सिद्धिररण्ये रोदनम् यथा। नादस्य जायते सिद्धिररण्ये रोदनम् यथा। ॐ श्रीजगदम्बिकायै नमः।